बाबुल का घर छोड़ के। राजी राजी रहिए मेरे लाडो, और कदे भी कोई सा काम मत करिए कि तेरे माँ बाप की कमाई इज्जत में नहीं मिल जा, कि वो एक घर तेरा घर है लाडो, ठीक है? जुकर भी रहना है, उसे घर में रहना है लाडो। बड़े स्याणे कह के गए हैं कि बाप के घर तै तो बेटी की डोली लिकड़ा करे और सासरे में धरती लिकड़ा करे। माँ, तेरी बेटी कदे भी इसा कोई काम ना करे जिसका आपने शर्मिंदा होना पड़े, पर आप बस अपना ख्याल राखियो। माँ, अपना ध्यान राखियो। मत बोलै मेरे तै। तन्नै के कही थी, तू मन्नै कदे छोड़ के ना जावै। फेर इब क्यों जाण लाग रही है? काजल, बेटा, संभाल अपना आप नै। मन्नै तेरी गेला चालना है। माँ, जीजी नै कह दे ना मन्नै ले चालेगी। बावली, ये सासरे जावै है और सासरे एकला ए जाणा पड़ा करे। माँ, बाळक है या इब्बे, इसका ध्यान तन्नै राखणा है। और जब तू कहवै तो मैं इसनै अपनी गैल ले जाऊं। लाडो, जो चौधरी के दो बेटे होते नै, तो मैं मेरी दोनों बेटी दे देती। माँ, मेरे जाए बाद थारा दोनों का कौन ध्यान रखेगा? माँ, मैं ना जाऊं किते भी, मैं थारे कने रहूंगी। तो मेरी स्याणी बेटी है ना, फेर इसी बावली बात क्यों करे? या तो रीत है, बेटी नै तो बाप का घर छोड़ना ए पड़ा करे लाडो, जब तो बेटी नै पराया धन कह्या करे। माँ, ये सारे नियम कानून सिर्फ छोरियां पे क्यों लागू होया करे? क्योंकि राम जी नै भी न्यू बेरा है कि लुगाई का कालजा घणा करड़ा होया करे। ये कैसी घड़ी आई है, मिलन है, जुदाई है। ये कैसी घड़ी आई है, मिलन है, जुदाई है, मिलन है। जीजी, इब मन्नै कॉलेज में कौन घाल्या करेगा? कौन मन्नै तैयार करया करेगा? माँ, कौन कह्या करेगा मेरे तै अक ये लत्ते नहीं, ये पहर? मैं ना जाण दूं जीजी नै। काजल, इब तू बाळक तो नहीं रह रही, बड्डी हो रही है। माँ। स्याणी बात कह। माँ, या मेरी खातर हमेशा बाळक रहेगी अर इसका ध्यान अब तन्नै राखणा चाहिए। या कदे एकली किते बाहर ना जाइए। बेचारी क्यूकर करेगी सब कुछ मेरे बिना, एकली पड़ जाएगी माँ या तो। चौधरण, आप चिंता कोई ना करियो किसी बात की भी। मैं इसनै बहू बना के ना, अपनी बेटी बना के लेके जाऊं। बस चौधरी साहब, बस यो ही बहुत है कि एक माँ की बेटी राजी रहवै। बिना बाप की बेटी है, बहुत दुखां तै पाली है मन्नै। मैं जाणू हूँ चौधरण, जिस बेटी के सिर पर बाप का हाथ नहीं होंदा ना, उसके दिल पर के बीते है, उसकी माँ उन्नै की ढाळ पाले सै, मैं अच्छी ढाळ जाणू हूँ। अर बेटा, तू क्यों चिंता करे? तेरा जिद भी जी करे ना, अपनी भाण तै मिलण आ जाया करिए। आपने तो कह दी चौधरी साहब, पर या मेरी छोटी बेटी है ना, बहुत बावली है। या तीसरे दिन खड़ी रहेगी थारे। अर मैं आज आपनै अपनी बेटी नहीं, अपने घर का बड़ा बेटा देण लाग रही। इसके रहते मन्नै कदे महसूस नहीं होया कि मेरे दो बेटी हैं। मन्नै नू लाग्या करता मेरे घर बड़ा बेटा है। कोई बात कोनी चौधरी साहब, मैं भी अपना बेटा आपके हवाले करण लाग रहा। ये बात हुई, आपका बेटा कोनी तो यो तो सै। अब जमाई में अर बेटे में कोई फर्क थोड़ा ए होया करे। ए राम जी, मेरे बाळकां की बड़ी उम्र लगाइए, उन्नै सारी मुसीबतां तै दूर राखिए, उनके नाम की मुसीबत मन्नै दे दी, उनकी जोड़ी बनाए राखिए राम जी। चल बेटा, नई जिंदगी की शुरुआत रो कर नहीं, हंस कर करा कर। आजा काजल। बाबुल का पागल है के? भाण है तू मेरी, तन्नै किस तरह भूल सकूं? बेटी पिया के संग चली, बाबुल का घर छोड़ के, बेटी पिया के संग चली। ये कैसी घड़ी आई है। जीजी, मत जाओ ना। फिर सोच ले, मैं क्यूकर करूंगी तेरे बिना? माँ, बावली हो रही है के? माँ, मन्नै घर तै बाहर पाँ भी नहीं टेक्या इसके बिना। मैं सारी जिंदगी क्यूकर काटूंगी? काजल, संभाल बेटा अपने आप नै। जै तू न्यू करेगी ना, मेरे तै सच में ना जाया जावेगा। मत जावे, मैं तो न्यू ए चाहूँ तू ना जावे। बावली होगी के बेटी? माँ। ब्याह बाद में बेटी बाप के घरां नहीं रह सकती। जीजा नै भी आप अपने घरां ए राख लेवेंगे। तेरा जीजा भी अपने घर का एकला दीवा है, क्यूकर राख लूंगी, न्यू बता। तू चिंता ना करे, मैं तेरे तै मिलण आती रहूंगी। माँ, संभालिए इसनै। अर जै ना आई ना, मैं तेरे तै बात नहीं करूंगी। आ जाऊंगी तो। यो के बिघन हो रहा सै? देख ले, तेरा भाई का छोरा बहू ले आया सै। विधवा की जिंदगी जीवेगी या। विधवा की? तू कोनी समझे, मैं इसे टाइम की बाट देखूं था। तू के सोचे है, अक मैं चुप बैठणियां में तै हूँ? ना ना, मतलब ए नहीं। के राजी हो रहा है बेटा ब्याह की नै? हंस लेण दे, कोई बात कोनी। बेटा हिमांशु, ओ हिमांशु, ए। आ गया बाबू। हाँ बाबू। बेटा, एक काम करिए। हाँ। पाणी का ओसरा है, मैं जाऊँ खेत में। और देख, अपणा ब्याह का घर सै, घर का सुथरी ढाळ ध्यान राखिए, माड़ा जागू सोइए। बाबू, तू रहण दे, मैं चल्या जाऊंगा खेत में तो। किसी बात करे है बेटा, आज तो बहू आई सै घर नै, अर तू न्यू कह मैं खेत में चल्या जा। तू उरै रह, मैं चल्या जा, के टाइम लागेगा? 1-1.5 घंटे का ओसरा है, यो आया, मेरे पाँ खुल जाएंगे। ठीक है बाबू, ते तू जा आ। हाँ, कुआड़ कूड़ बंद कर दिए भाई अच्छी तरह। ठीक है बाबू, तू ढाळ दिए। अच्छा। बाबू, बाबू, सैनी, पाणी ले भाज के। बाबू, बाबू, क्या हो गया? आँख खोल, जल्दी ले पाणी। बाबू, हाँ, खड़े हो। खड़े हो। बैठ जाओ तुम। बाबू, के बात होगी? अरे बेटा, किमे ना, ये 2-3 दिन सोए कोन्या ना, हार सी हो रही थी, इस मारी माड़ा चक्कर आ गया। ठीक सूं मैं। स्याणा, एक काम करो, खेत में थम चले जाओ, बाबू नै आड़े आराम करण दो। ना बेटा, मैं चल्या जाऊंगा इब। ठीक सूं मैं इब। बाबू, किसी बावली बात करण लाग रहे हो, तो चक्कर आ गया, जो खेत में आ गया तो कौन संभालेगा? कितने मन पट मेली ना पड़े मेरे पर, इब लाया हूँ। बाबू, तू आराम कर, खेत में आप्पे चला जाऊंगा, तन्ने कोई टेंशन कोनी, लोट जे। ठीक सै तो। अर सैनी, बाबू का ध्यान रखिए, ठीक है? मैं चाय पाणी करूँ। ध्यान तै आइए भाई, लाग पाणी। ठीक है बाबू। ठीक सै। कर ले बेटा, तू भी आराम, तू भी आ रही होगी। बाबू। हाँ। बाबू, एक खुशखबरी ले आया हूँ आज। अरे, क्या ए खुशखबरी ले आया है? पहले आपणा बंद कर, सांस जमा के फिर बोल। बाबू, जिस दिन की बाट देखां थे ना, वो दिन आ गया आज। के कहवै है? बाबू, जोड़ा पाट गया आज। जोड़ा पाट गया? हाँ, बाप घरां और बेटा खेत में, मौका नहीं चूकणा चाहिए। ये हांसणा तो बंद करो, अर जो काम सै ना, उसनै अंजाम दो। अर वो छोटला रिंगट कड़ै सै रै, उसनै भी ल्या बोल के, मैं भी चालूंगी सेती रे। ठीक है तेरी माँ। कड़ै है राकेश? प्लाट में है बाबू। माँ, के हो गया? लाडो, मन्नै नू लागे है छोरे की में दिक्कत बन गई। मेरा जी घबराण लाग रहा है। किसी बात कर रही है? तन्नै कोई बुरा सपना देख्या होगा, है ना? बेटा, मन्नै बहुत भुंडा सपना आया। मन्नै इसा नू दिख्या, जणा छोरी दूध का गिलास लेके जाण लाग रही है अर दूध खिंड गया। माँ, किसी बावली बात करण लाग रही है? जीजी आज तक तेरे ते दूर ना गई ना, जाती लागे है तन्नै। ना लाडो, मन्नै सपने में पूनम के हाथ ते दूध खिंडता दिख्या है, अर दूध खिंडना बहुते माड़ा होया करे। मेरा तो कालजा बैठण लाग रहा है। तो माँ, जे तेरा इतना ही जी घबरावै है ना, तो मैं जीजी ते मिल आऊंगी, पर आज कोन जाऊं, जाते जाते दिन छिप लेगा। हाँ, नू ठीक रहोगा। तू सवेरे की पहली बस पकड़ के अर बेबे धोरै चली जा, अर देख के आ, वा ठीक सै कि ना। ए मेरी भोली माँ, तू टेंशन ना ले, आराम तै लोट जा। जीजी ठीक ए पावैगी, मैं तेरे खातर कुछ खाण का बणा दूं। लोट जा। बेरा नहीं, इतना कालजा क्यों घबराण लाग रहा है मेरा। हे श्याम बाबा, मेरे लाडो नै ठीक राखिए, उसका कुछ मत होण दिए। उसकी नई जिंदगी इब शुरू हुई है, उसकी सारी बला टालिए बाबा। बाबू। हाँ बेटा। के बात सै? फिर तै तबीयत खराब होगी के? ना ना बेटा, बहू मन में उचाटी सी लाग रही। आज ताईं कदे मेरा छोरा मेरे तै न्यारा ना छोड़े, अर आज खेत में जा रहा हो पाणी लाण, आया ना है ना, नू बेचैनी सी लाग रही है। बाबू, वे बाळक थोड़ी सै, अर किते दूर थोड़ी ना गए हैं, खेत में ही तो गए हैं, इब आ जाए थोड़ी बहुत देर में। ना ना बेटा, इब तक कदे का आ जा, मेरा जी ना मानता, मैं जा के आऊँ खेत में। ना ना बाबू, आपकी तबीयत खराब सै, कित जाओगे? ना ना बेटा, किमे बात कोनी, मैं बस जा आऊँ हूँ। तो फिर एक बाबू, मैं भी चालूँ आपकी गैल। ये देख ले बेटा, तू के करेगी, मैं हो आऊँ। ना बाबू, जे आपनै चक्कर चुक्कर आ गए ना, फिर भी मेरे तै कहेंगे। एक काम करो, मैं भी आपकी गैल चालूँ। ठीक सै, तो आ जा बेटा। रुको। के बात बाबू? दुश्मन स्यामी है। और राकेश। हाँ बाबू। बात सुन ले बेटा, आज खाली हाथ नहीं। बाबू, तन्नै गिद्दड़ कोन जाम राखे, चित्ता जाम राखे हैं, चित्ता। बाबू, राकेश ठीक कह सै। अरे ठीक कह है तो फिर बाट क्यां की देखो हो? दबोच लो मुर्गा है। चलो बाबू। चलो। क्या बाट की? बाबू। तन्नै के सोची, वंश बढ़ावैगा? मैं वंश नै खत्म करण लाग रहा हूँ और तू बढ़ाण लाग रहा है ना। ताऊ, के खोट कर दिया? इसी दुश्मनी क्यों बरतण ला रहा है? खोट? खोट तो तन्नै यो कर दिया के तू नरसिंह के पैदा हो गया। और नरसिंह नै खोट यो कर दिया कि वो मेरे बाप के पैदा हो गया। ताऊ, मैं किमे समझ्या कोनी। कोनी समझ्या? समझा दो रे इसनै। और मेरी बात सुन, एक मिनट डटो रे। और तू के सोचै है, हैं? मैं इस जमीन खातर जब मेरे बाप नै मार सकूं हूं, और तू किस खेत की मूली है? और बात सुन ले, इस जमीन खातर और जितनी भी लाश मन्नै बिछाणी पड़गी ना, बिछाऊंगा। बाबू, क्यों बातां में टाइम खराब करण लाग रहा है? मौका पड़्या है। कर दे काम। कर दे काम इसका। काम तो सै बाबू, न्यू कोनी हो। भाई, भाई। किसा भाई? आ कौन भाई? तेरे नाम का भाई हो लिया। ले बाबू, इसका तो काम हो गया। गया काम तो ये तो। रास्ता ते हटा दिया बापू, ठीक हो। वाह मेरे शेरो, वाह। इब्बे दिल नै शांति मिली नहीं है, एक कांटा और रह गया है। एक कांटा? नरसिंह। ना, ना, बात सुन ले। नरसिंह जब बहू नै धोली साड़ी में देखेगा ना, तो तिल तिल करके मरेगा। माँ, मेरा बाबू ठीक कहवै, उसनै मारण की कोई जरूरत कोनी। चलो। हिमांशु, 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 हिमांशु। नरसिंह है, यो कोनी बोला। कसाई, जमा ए दया नहीं आई। तेरे बेटे बरगा था यो, खाली इस जमीन के टुकड़े खातर। अरे एक बार छोटे भाई तै कह के देखा, मैं हंसते हंसते सारी जमीन दे दूंगा। किमे सोच ले यार, किमे सोचा। इस बहू कान्या देख, देख इस बहू कान्या एक बार। इसका हाथ तक मैल भी ना छूटी। अर तन्ने आज इस तै सफेद बाला दे दिया। के कहे? मांग के ले ले। मांग के नहीं, पवन नै छीनना सीख्या है। अरे इस बहू की बात, के कहे? अक विधवा होगी, 2 सेर है, बूझ ले कौन सा पसंद है। नरसिंह, ऊंची आवाज नहीं, ना तो आड़ै बराबर में लोट्या पाओगा। जा। पवन, मर गया नरसिंह की गुद्दी पकड़िए, तेरे की ढाल गद्दार कोनी। जब शेर की ढाल लड़ा है ना, न्यू सोच लियो तन्ने मेरा छोरा मारया। फेर तन्ने तो एक गिद्दड़ की ढाल, गद्दार की ढाल पीठ में छुरा घोंप्या है। मेरी बात सुन, इस पवन ने दो ही चीज सीखी है, मौके का फायदा ठाणा और दुश्मन का नामो निशान मिटाणा। रस्सी बळगी, बळ नहीं गया है। नरसिंह, इस बहू का आंसू पूंझणिया नहीं पावैगा कोई। जा, संभाल ले। चलो रे। आ जा बाबू। ले, देख। बाबू, ये क्या हो गया? उठो ना, आँख तो खोलो, देखो बाबू बैठे, बाबू बोलण लाग रहे आपसे। उठो। देख, के बड़ी सरस, किसा अभागा बाप सूं मैं, जिस बेटे कंधा पे मन्ने जाणा चाहिए था, आज वो ए अपनी तैयारी कर गया मेरे कंधे पे जाण की। क्यों मन्ने तू एकला भेज दिया रे? क्यों? हिमांशु, एक बार देख, इस पूनम तै के जवाब दूं मैं, के जवाब दूं? बाबू, के करण लाग रहे हो तम? हिमांशु, उठ ना। बाबू, कहो ना इनते। देखो, मेरी बात ना सुन रहे। थम कहोगे ना, थारी बात मानेंगे ये। उठो ना, घर चालना है। देखो, ये कोई सोण की जगह है के? घास घूस में सांप सूप आ जाएगा किमे। बाबू, कहो ना इनते। बेटा, यो कोन्या उठे। बाबू, बाबू, थारी बात मानेंगे, तुम एक बार कहो तो सही। पूनम, बाबू। संभाल अपने आप ने बेटा। उठो। संभाल। बाबू, किमे ना हो रहा इनके। उठो ना। किमे दिक्कत है तो डॉक्टर के ले चलांगे हम। बाबू। बेटा, यो कोनी बोल रही मैं। मर गया यो। मार, मार। हे भगवान, यो आज मेरा हाथ तक के करवाया? अरे जिसने मैं अपने घर की बहू बना के ल्याया, और अपने हाथां तै उसकी चूंज कटा दी रे। इसा के खोट कर राख्या था, अरे के इसके करम में लिख राख्या था रे? हिमांशु! राम राम जनाब। राम राम। आज के कांड कर आई? काम भी चोखा अर दाम भी चोखा। कांड बड्डे अर कीमत छोटी। दाम चाहे और ले ले, फेर नाम नहीं आणा चाहिए। नेकी और पूछ पूछ, निकाल दाम। ले। पुष्पा तो खुश होगी। जा, नौ हाथ की सोड़ में सो। जा, हो जाएगा तेरा काम। संभाल लिए, जाऊं सूं मैं। चलो रे। बाबू, जो होणा था वो तो हो गया, आपां उसने बदल ना सकां, पर न्यू हाथ पे हाथ धरे तै कब तक काम चलेगा? आपां ने उनके कातिलां तै सजा दिलाणी है। तो बेटा, आपां कर भी के सकां? गरीब आदमी है, कौन सुणे? कित जाके टक्कर मारांगे? बाबू, यो कानून किस खातर बण रहा है? कानून सुणेगा अपणी। बेटा, सोचूं तो मैं भी न्यूए था, फिर मैं जाणता तो कोन्या थाने तहसीलदार, मन्ने तो खेत का बेरा है अर के घर का। उस चीज की चिंता आप ना करो बाबू, आप बस मेरे साथ चालो। ठीक सै बेटा, जे तू इतने कह तो चल, चल। हाँ बाबू, उन अपराधियां ने कड़ी तै कड़ी सजा दिलावांगे। चल। राम राम जी। राम राम। एक रिपोर्ट लिखवाणी थी जी। के रिपोर्ट है? मेरा छोरा मार दिया मेरे भाई ने। छोरा मार दिया भाई ने? हाँ जी। के सबूत है भाई ने मारा है? देख्या तुमने? हाँ मैडम, म्हारी आंख्यां के आगे मारा है वो। थारी आंख्यां के आगे थारा भाई मारे, तुम क्या करो थे फिर? हम पोंहचे इतने उनने मार दिया था जी। एक न्यू कह है हम पोंहचे जब मार दिया, एक न्यू कह है म्हारी आंख्यां के आगे मार दिया। झूठ क्यों बोलण लाग रहे हो? किसी बात करो मैडम, हम झूठ क्यों बोलांगे? हम किसी बात करां हां? तू सिखाओगी हमने हम किसी बात करां हां? मैडम, हम रिपोर्ट दर्ज करवाण आए हां, तुम म्हारे तै न्यू बात करण लाग रही हो। क्यूकर बात करा रहे? इनने मिठाई बांटो, ये रिपोर्ट लिखवाण आए हैं। अरे किमे सबूत तो लेके आए हो। तो सबूत हम खड़े हैं सामने। के सबूत मानूं? कानून तो सबूत देखेगा, अर वो थारे धोरै है ना। सबूत की बात करो। तो ये थमने अपने मुंह तै कही है, अक हम पोंहचे इतने तो मार दिया, किसने मारा है? कोई इसके कान्या तो देखो, सुहाग के जोड़े में कोई आके न्यू कह देगी अक मेरा धणी मार दिया। बूढ़ा बाप न्यू कह देगा बहू ने देख के अक मेरा छोरा मार दिया। मन्ने तो इसा लागे है, इस छोरी ने अपना खसम मरवाया है अर आगी कहण उनने मार दिया। किसी बात करो हो मैडम? अरे जिसके हाथां की मेहंदी नहीं छूटी अर वो अपने धणी ने मरवाओगी? तो राजी खुशी रिश्ता होया, ब्याह होया, अर आप न्यू कहो इसने अपना धणी मरवा दिया। मैडम, मन्ने न्यू लागे इसके वो छोरा पसंद नहीं था, ज्यातै ही मरवाया इसने। मन्ने भी इसा ए लागे है, जरूर इसका पसंद ना होगा। मैडम, वो आपकी डीएसपी के साथ मीटिंग थी, जाओ ना आप, क्यों इनकी बातां मानण लाग रहे? ओहो, इन आके ना वो भुलवा दिया मेरे ती। मैडम, फिर म्हारी रिपोर्ट? न्यू कर अमित, लिख लिख दे, किसे सांप सूंप ने काट लिया होगा, और मैं लेट हूँ, ठीक है? ठीक है मैडम, आप जाओ। हैं? देख लिया बेटा, न्यू लाटू था मैं उड़ान। तू के कह थी? कानून सै, कानून अपनी मदद करेगा। कौन से कानून की बात करे थी जो खुद आंखां पट्टी बांधे बैठे? दे दिए सबूत, के सबूत दे? ये लल्लू को ना दिखता। अरे एक सुहागण लाल जोड़े में धणी की शिकायत लिखवाण लाग रही। एक बूढ़ा बाप जिस पै चालना बस की नहीं रह रहा, वो रोण लाग रहा इनका आगे। अर ये के जवाब दे दे? पसंद नहीं होगा, बहू ने मरवा दिया, ये इनके बोल सैं। ठीक, चल, मन्ने कोनी लिखवाणी कोई रिपोर्ट। हेलो, के तमाशा बना रख्या है यो? चलो निकलो आड़े ते, चाय पीण जाणा मन्ने। तन्ने चाह की पड़ रही है? म्हारे कालजा में झांक के देख म्हारे पे के बीत रही है। और जिस दिन तेरे घर ने या कहानी बीतेगी, अगर जिंदा रहा तो पूछूंगा आके इसे थाना में। घणा ना बोले, घणा सिखावे ना मन्ने, उरे डेली यही केस आवे हैं। देख लिया। झूठे फंड करते हांडो थम, जाओ उरे ते। बेरा था। चौधरी साहब, संभालो अपने आप ने। आपने तो सिर्फ अपना बेटा खोया है, मन्ने तो मेरा बेटा और जमाई दोनों खो दिए। सबर करण ते सिवाय म्हारे धोरै कोई रास्ता ही नहीं है जिंदगी जीण का। चौधरी, मन्ने कदे भी या उम्मीद ना लगाई थी कि मेरे साथ या बन जाएगी। चौधरी, इसा कदे कोई सोचे है कि जो बूटा अपने हाथ तै लगाया हो, वो अपने हाथ तै पाट के और माटी में दाबना पड़ जाए? इसा कोई नहीं सोचता चौधरी। क्या तुम के कहो, सबर करो, शांति करो। किस चीज का सबर करूं? ये बहू कान्या देखूं तो मन्ने वो छोरा दिखे। घर ने बड़ूं सूं तो घर खाण ना आवां। इसका के दोष था बेचारी का? इसने और बड़ी सजा क्यों? ये भगवान का भी न्याय कोन्या घर ने। चौधरी, हाथ जोड़ के एक विनती करना चाहूँ, अगर आप मानो तो मैं कह दूं। चौधरी साहब, इसा के है जो आप कहो और मैं ना कर सकूं? देखो, बेटा तो उल्टा ल्या नहीं सकती, उसके अलावा मैं जो कर सकूं, जिसी टूटी भाजी हूँ, थारे आगे खड़ी, जो कहोगे मैं मानने में तैयार हूँ। पूनम ने अपने साथ ले जाओ, मेरे पे यो बोझ सह्या कोनी जांदा। बाहर लिकड़ूं सूं तो लोग ताने मारे, बहू ने राखूं भी तो किसके सहारे राखूं? मेरे तो कोई दूसरी औलाद भी कोनी। मैं आपकी बात समझूं और यो दुख मेरे तै छुपेड़ा कोनी, क्योंकि जब इसके पापा गए तो दोनों बालक मेरे गोदियां थे। मन्ने बेरा है कि एकली लुगाई क्यूकर जिए, क्यूकर मर मर के जीवां, क्यूकर मन्ने अपनी औलाद पाली है, मन्ने बेरा। आपकी मेहरबानी होगी जी, आप इसने ले जाओ ना, मैं तो मेरी जिंदगी काट लूंगा किसी ना। इसकी उम्र हुई बेटा पूनम। ठीक है चौधरी साहब, जे आपकी यह मर्जी है तो ठीक है। हाँ बाबू। बेटा, हाथ जोड़ के एक चीज मांगना चाहूँ, जो दे दे तो। हाँ बाबू, बताओ, क्या चाहिए? हाथ जोड़ने वाली कौन सी बात है? बेटा, तेरी माँ के साथ चली जा। और चौधरी कोई अच्छा छोरा देख के इसका दोबारा ब्याह कर दो। बाबू, हमने सोच भी क्यूकर लिया? मैं इस घर ने छोड़ के माँ के उल्टी चली जाऊंगी। और तो और, तम मेरा दूसरा ब्याह करने की बात करो। थारे तै तो या उम्मीद ना थी बाबू मन्ने। तम अपने बेटे तै ये कहने लग रहे हो। बाबू, थारा बेटा गया है, थारी बेटी जिंदा है इब्बे, मरी कोन्या मैं। लाडो, तू कौन सी माटी की बन रही सै? लोग के कहेंगे? किसके सहारे राख रहा है तू? मन्ने किसे तै कोई मतलब कोन्या बाबू, और मेरे गए बाद थारा ध्यान कौन रखेगा? मेरी लाडो, समझण की कोशिश कर, चौधरी साहब ठीक कहण लाग रहे। बात किसी का ध्यान राखण की, समझण की या मानण की कोन्या, बात है इस समाज के रीति रिवाज की। हमने इसे दुनिया में रहना है बेटी, अर तन्ने कोन बेरा, अगर तू बिना धणी एकली इस घर में रहोगी तो लोग के के ताने मारेंगे, तेरे ऊपर के के इल्जाम लगावेंगे, तेरे पे सहन हो जाएंगे काल ने में? नहीं होंगे बेटा। हाँ, मन्ने किसी की कोई चिंता कोना, ना किसी की कोई परवाह। मैंने एक बार कह दी ना, मैं कित्ते कोना जाऊं, मैं इसे घर में रहूंगी, अपने बाबू की सेवा करूंगी। पूनम, आज तू इतनी बड़ी होगी, तेरे घर के बड़े तन्ने जो कहण लाग रहे हैं, तू उस बात के खिलाफ जाण लाग रही है। माँ, या बात तो तन्ने मेरे तै सिखाई थी ना, अक ब्याह बाद बेटी का सासरा ही सब कुछ होया करे। उस घर तै डोली उठे है ना, तो इस घर तै उसकी अर्थी उठा करे। और जब तू मन्ने ले जाना चाहे है ना माँ, तो एक काम कर, मेरी घेटी में गूठा दे दे और ले चल मन्ने अपनी गैल, क्योंकि जिंदे जी तो मैं इस घर तै जाण तै रही। इब मैं तन्ने क्यूकर समझाऊं लाडो, इस घर में तू रहोगी ना तो भी तन्ने लाश ए बन के रहना पड़ेगा। अर मेरे तै मेरी पाळेड़ी बेटी घुट घुट के मरती ना देखी जा। मन्ने बेरा है एकला जिंदगी काटना के हो है, उस दर्द का तन्ने बेरा कोनी। तू जो कहण लाग रही है ना, वो गरम खून में कहण लाग रही है। जिंदगी बहुत लंबी पड़ी है मेरी लाडो, अर एकली लुगाई का झाड़ बोझड़ा बैरा हो जाया करे। तन्ने के बेरा, या दुनिया बहुत बुरी है, नहीं जीण देगी तन्ने एकली ने। इस दुनिया की नजरां में तेरा यो त्याग एक स्वार्थ बन के रह जाएगा काल ने। अर तन्ने तो कोई पूछे कोनी इस बात खातर, लोग कलंक लगावेंगे, बेइज्जत करेंगे तन्ने। मैं अपने बाबू की सेवा खातर यो कलंक भी ओटण ने तैयार हूँ माँ। बेटा, या जिंदगी छोटी कोनी, बहुत बड़ी जिंदगी है। कोई बात ना बाबू, मैं न्यू सोच लूंगी, शायद मेरी किस्मत में यो लिख्या था। ना ना बेटा, तू चली जा। ना बाबू, मैं कित्ते कोना जाऊं, मैं इसे घर में रहूंगी। क्यूकर रह लेगी? कहण तै तो लाग रही है कि मैं रह लूंगी। इन दीवारां छात के सहारे जी कोन लागे मेरी बेटी। ठीक है, लुगाई ने जिंदगी काटण खातर एक आदमी के सहारे की जरूरत होया करे, अर वो सहारा उरे कोन्या। अर तू के सोचे है, तू इस भले माणस पे किमे एहसान करण लाग रही है? एक दिन तू इसकी छाती का बोझ बन जाएगी। एक बेटी कदे भी अपने बाप पे बोझ ना बण्या करे माँ। मन्ने माफ कर दियो चौधरी साहब, आपने जिंदगी में एक चीज मेरे तै करण की कही, अर वो मेरे बस की कोन्या। मेरे न्यू समझ में नहीं आण लाग रही कि मैं अपनी बेटी के संस्कारां पर गर्व करूं, राजी होऊं, कि इसकी किस्मत पर रोऊं। बस एक प्रार्थना है जी आपसे। बोलो जी। जिस इज्जत तै छोड़ कर जाऊंगी, मेरे लाडो ने उसे इज्जत सम्मान तै राखियो। और कोई भी बात हो ना बेटी, तो तेरी माँ के दरवाजे तेरे खातर हमेशा खुले। तन्ने कदे भी किमे लागे तो तेरी माँ है, तेरे बाप का घर आज भी तेरे खातर। मैं तो तन्ने खुश रहने का आशीर्वाद भी नहीं दे सकती। यार, नू मत टूटे। अर जब तू ए नू टूटेगी तो मेरा के होगा? संभाल यार अपने आप ने। अर तन्ने बेरा है ना, होणी ने कोई भी कोनी टाल सका। कुलदीप, बेरा है, मन्ने सब बेरा है, पर इस दिल ने क्यूकर समझाऊं? मेरी भाण ने मेरे खातर सब कुछ करा, अपने खातर ना जीवा कदे। उसने अपने सारे सपने चूर कर दिए। अर बस मेरे कानी देख्या, मेरे सपने पूरे करे। अर फिर ब्याह हो गया। अर आज वा इतने बड़े दुख में है। देख मेरी लाचारी, मैं उसके खातर कुछ भी नहीं कर सकती। मानू हूँ, तेरी भाण के ऊपर आज दुखां का पहाड़ टूट रहा है। अर जै तू ए न्यू करेगी, तो तेरी माँ का के होगा? और तेरी भाण नै कौन संभालेगा, तेरे घर नै? या खातर ही तो जीण लाग रही हूँ कुलदीप मैं, नहीं इब तक तो मर जाती। चुप, आज के बाद या बात ना बोल दिए। अगर जै तेरा ही किमे होगा तो मेरा के होगा? अर आज के बाद या मरण आली बात तेरी जुबान पर फेर कदे नहीं आणी चाहिए, नहीं तो ना तेरे तै पहली मैं मर जाऊंगा। तो के करूं कुलदीप, मैं हार ली, टूट ली मैं कती। एक मेरी भाण ए थी जो मेरा सहारा थी, मेरा भाई थी, मेरा बाप था वो। अर आज वा ए कती टूट ली, चूर हो ली। उसनै कौन संभालेगा? काजल, तू चिंता ना करे, तेरे परिवार नै मैं संभालूंगा अर जो भी है जिम्मेवारी ना, वो मेरी होगी। कुलदीप, मन्नै बेरा है तू मेरे तै बहुत घणा प्यार करे है अर सबे सोचा करें, ब्याह पाछे म्हारे घर में बहू आवेगी, उसकी पायल छणकेंगी, आंगण में किलकारी गूंजेगी। पर मेरी भी एक शर्त है। शर्त? काजल, प्यार में कौन सी शर्त होगी? हाँ, शर्त। मैं तेरे तै ब्याह जरूर करूंगी, पर मैं मेरे घर नै ना छोड़ूं। घर नै ना छोड़ूं मतलब? मतलब, तन्नै बेरा है ना, म्हारे घर पे दुखां का पहाड़ टूट रहा है। मेरी माँ मेरे तै जुदा नहीं हो सकती। जब तक मेरी माँ जीवे है, मैं मेरा घर नहीं छोड़ूं। अर मेरी माँ नै मैं ही संभालूंगी। तो पागल, मैं कद कहूँ हूँ तू तेरी माँ नै छोड़ दे? अर तेरी माँ मेरी माँ, तेरी माँ की जिम्मेवारी मेरी भी तो होगी किमे। तन्नै मंजूर है या बात? हाँ, मंजूर है। तेरी खुशी में तो मेरी खुशी है। तो तन्नै कोई दिक्कत कोनी? ना। देखिए, इब या बात मैं मेरी जीजी नै बताऊंगी, वा घणी खुश होवेगी। काजल, सुण, अरे सुण। हाँ, विधवा की जिंदगी किसी कट रही सै। इब भी किमे ना बिगड़्या सै। मेरे छोरे का लत्ता ओढ़ ले कोए सा का। अरे वो भी थारा किमे नहीं बाट्टा आणा। जमीन जायदाद तो म्हारी सै, तेरे कुछ पल्ले कोनी पड़ना सै उड़ै। मान जा, किमे बिगड़ै ना, म्हारा तो घणा ए बड़ा दिल सै, फिर भी हम ही राख लेंगे तन्नै, और कोई ना ओटेगा। अर इस बूढ़े की सेवा कर कर के तू अपनी जिंदगी नै क्यों खोण लाग रही सै, हैं? देख, मैं तो तेरे ती बात कहूँ हूँ काम की, म्हारे कानी आओगी ना, तो ऐशो आराम की जिंदगी काटेगी। आड़ै तो आंसुआं के सिवाय कुछ भी कोनी। अरे इन आंसू पीणा में किमे फायदा कोनी है। या जवानी नू ना कट्या करै है। इब उम्र के होई है तेरी? विधवा की जिंदगी जीणा हंसी खेल कोनी है। फेर भी हम तो ऑफर देवां हां तन्नै। आज ये अपणा घर के दरवाजे तेरे खातर किसे टाइम भी खुले पावांगे। कड़वी लागै मेरी बात। हाँ बेटा, के कहती वा सत्यानाशण? किमे ना बाबू, कुत्ते तो नू ही भौंक्या करै, किस किस की बातां पर ध्यान देवांगे। तो बेटा, क्यां नै डटै थी उठै? इस ढाल की तै दूर रह्या कर, अपणा काम करया रे कोड़ नो। कोई बात कोनी बाबू, आप चिंता ना करो। चलो बैठो, मैं रोटी घालूं आपकी। ठीक सै काकी। बेशरम सैं, के कहवां इनतै। क्यों छोड़ के चले गए तम मन्नै? इसतै बढ़िया तो मन्नै भी अपणे गेल्या ले चालते। थारे बिना मैं एकली पड़ गई। या आज खेत में एकली, लागै है आज तो बात बण गई। भगवान मेरे पे भी पूरा मेहरबान हो रहा है आज तो। चाल, तार तो पाछै ही लाऊंगा, पहले इसनै ही देख लूं। भाभी, बैठी बैठी क्यों रोण लाग रही सै? के दुख हो गया तन्नै मेरा होंदी हंसती? हाथ छोड़ मेरा। छोड़न खातर कोनी पकड़या, तू कहवे तो पूरी जिंदगी भर पकड़या रख सकूं हूँ। मेरा तो मार दिया, किस किस का मारेगी तू? तन्नै सोच भी किस तरह ली और तेरी इतनी हिम्मत, तन्नै मेरा हाथ लगाया? इब देख। मैं के देखूं? या देख तू, जड़ै खड़ी है ना, या जमीन म्हारी सै। भूल जाइए, सोचिए भी ना कदे, इस जमीन कै आड़ी नै लखा भी ना जाइए। आंगली नीचे, बिना वारिस जमीन लावारिस होया करै। भूल जाइए, या जमीन काल भी म्हारी थी अर आज भी म्हारी सै। सपने देख इस जमीन के। रस्सी जळ गई पर बळ नहीं गया। बाबू। बेटा, रो क्यों है? के बात होगी? किसे नै किमे कही है के? ना बाबू, किसे नै किमे ना कही। बाबू, मन्नै आप तै एक बात करनी है। हाँ, बोल बेटा। बाबू, जे आज थारी बेटी थारे तै किमे मांगे, तो थम मना तो नहीं करोगे? हे मेरे लाडो, तेरे सिवा मेरा सै भी कौन? अर यो जो किमे सै, वो तेरा ए तो सै। मांग, के मांगे है? बाबू, आप मेरे सर की कसम खाओ, आप मना नहीं करोगे। हाँ बेटा, तेरे सिर की कसम, मैं मना ना करूँ, कह ले, मांग, चाहे मेरा जी मांग ले। बाबू, इस घर नै वारिस की जरूरत सै। वारिस की जरूरत सै? हाँ बाबू, वारिस की। जै इस घर का वारिस आ गया ना, तो अपनी जायदाद लावारिस ना कहवावेगी। वारिस बेटा, तो जो तेरी माँ कहवै थी और मैं कहूँ था, म्हारे उस फैसले तै तू सहमत है? ना बाबू, मैं उस बात खातर राजी कोन्या। तो फिर बेटा, इस घर खातर वारिस कित तै आवैगा? एक रास्ता है बाबू। एक रास्ता है? के है बेटा वो? आप दूसरा ब्याह कर लो। बाबू, बाबू, संभालो अपने आप नै। बाबू, बाबू, मैं सही कहण लाग रही हूँ बाबू, मेरी बात मान लो। अगर इस घर का वारिस आ गया ना, कोई नजर उठा के ना देख पावेगा बाबू, सबकी जुबान बंद हो जावेगी, कोई कुछ ना कहेगा अपने तै। मैं आपका हाथ जोड़ूं बाबू। तू बेटा, के बोलण लाग रही? मैं ब्याह इस उम्र में अच्छा लागूंगा? यो गाम, समाज, यो भाईचारा के कहेगा? ये गांव समाज जब कित जावे, जब लोग म्हारे ताने मारे हैं बाबू। कोई किसे का कोना, हमने अपना घर चलाना है, किसे तै कोई मतलब कोना बाबू। चल बेटा, मान गया मैं तेरी बात। समाज तै, भाईचारे तै किमे लेणा देणा कोनी। फिर मेरी बेटी नू बता, इस उम्र में मेरे तै कौन ब्याह करेगा? कौन मेरे तै छोरी देता? बाबू, यो काम आप मेरे पे छोड़ दो, इसकी चिंता आप ना करो। तेरे पे छोड़ दूं? हाँ बाबू। ए बेटी, तू कित तै करवा देगी नू? बाबू, मैंने आप खातर छोरी ढूंढ रखी है। छोरी ढूंढ रखी? हाँ बाबू, अर वा छोरी कोई और कोना, मेरी भाण काजल है। हाँ, तेरी भाण काजल? के बात करण लाग रही है? अरे पागल, वा तेरे तै भी छोटी अर मेरी बेटी की उम्र, अर तू उस तै मेरा ब्याह करवाओगी? बाबू, आपने मेरे सर की कसम खाई है, आप अपना वादा तै मुकर ना सको बाबू। ना बेटा, मैं इसी कसम नै कोनी मानता। बाबू। जो अपनी बेटी की उम्र तै ब्याह करके ल्याऊंगा। ना, बाबू। मन्नै इस वारिस की जरूरत कोनी। आपने यो करना पड़ेगा मेरी खातर। जब बाबू, मन्ने कोई एतराज कोना, तो आप क्यों एतराज करण लाग रहे हो इस बात पे? बाबू, जे तू मन्ने सच्चा दिल तै अपनी बेटी माने है ना, तो आपने यो ब्याह करना पड़ेगा। जे तू मन्ने जिंदा देखना चाहवे ना बाबू, तो यो ब्याह करना पड़ेगा थमने। नहीं, जिस तरह थारा बेटा गया है ना, उसी तरह मैं भी चली जाऊंगी। के कहण लाग रही बेटा तू यो? आज तन्ने किसे धर्म संकट में गेर दिया। अरे, नू ना चालूं तो कुआ, नू ना चालूं तो खाई, पड़ना तो मन्ने ए सै। बाबू, आप ब्याह की तैयारी करो, मैं काजल तै बात करूं। बेटी, एक बार और सोच ले। देख, किसा अभागा बाप सूं, बेटा चल्या गया। आज की या बेटी सै, या भी मरण की कह। क्या मांगे? करूँ तो करूँ के? के धर्म संकट सै, के ढाल लिकड़ूं मैं इसमें तै? या धर्म की बेटी बना राखी, इसके सिर की कसम खा ली, के ढाल अपने वचन तै मुकरूं। पूनम, तन्नै बेरा है तू के कहण लाग रही है? अपने होश में तो है तू? माँ, मैं बहुत सोच समझ के ये बात कहण लाग रही हूँ आप तै। मेरी लाडो, सोचा समझा होता तो इतनी बड़ी बात तेरे मुंह तै लिकड़े ही ना है। माँ, मैंने जो फैसला करया है ना, बिल्कुल ठीक सै। मेरी भी किमे लागती होगी वा, मैं उसका बुरा ना चाहूँ। इससे बुरा और सोच भी के सके है? मन्नै नू तो बता दे, जे तू नू चाहती हो कि मैं मेरी दूसरी बेटी ने भी उस्से आग में झोंक दूं जिसमें पहली जल के मर रही है। ना मेरी लाडो, इतना बड़ा कालजा तेरी माँ का कोन्या। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। ना माँ। यो पाप मेरे तै नहीं होगा। माँ, मेरी बात ने समझने की कोशिश तो कर तू। बात समझने की तो तू कोशिश ना कर रही। मैं मानू हूँ तू उस घर की बहू है, लेकिन तू नू क्यों भूल गई, तू पहले इस घर की बेटी है। माँ। तन्नै उस घर के वारिस की चिंता है, तन्नै नू कोनी बेरा, उस वारिस पाण की आग में तू तेरी अपनी बेबे ने झुलसाण लाग रही। उसका के कसूर है? माँ, माँ, मैं तेरे पाँव पड़ूँ, माँ। माँ, मेरी बात मान ले। माँ, मेरे को और कोई रास्ता कोना। यो रास्ता उसकी जिंदगी खत्म कर देगा। मैं मानू हूँ पूनम कि तन्नै वो बाहण मान के नहीं, बेटी मान के पाली है, लेकिन इसका यो मतलब कोनी कि तू उसके बदले में उसकी आने वाली जिंदगी खत्म करने की बात कहने लागे। क्यों उसके सपने ने चूर चूर करे है पूनम? माँ, उसने उस घर में कदे किसी चीज की कमी ना होवे, या तेरी बेटी का वादा है माँ। वो जो चाहेगी ना, उसके बोलण तै पहला मिलेगा उसने माँ। इस भ्रमजाल तै बाहर लिकड़, चीजां तै लुगाइयां की जिंदगी नहीं कट्या करती। समझ अपनी माँ कानी देख। रुपया, पीसा, जमीन, मैं मानू हूँ सब कुछ है, लेकिन के वो सुकून है? मन्ने तो अपनी बेटी इसे घर में इस हालत में देने की कोनी सोची थी। मन्ने मजबूर मत करे पूनम। माँ। देख, तेरी जिंदगी तन्ने अपने हिसाब से फैसला कर लिया, तू जी ले, पर उस कन्या के लिए ना पूनम, यो पाप मेरे ते नहीं होवे। माँ, मैं बात करके देखूंगी काजल ते, और वो मेरी बात जरूर मानेगी। माँ, मान जा, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, मान जा माँ। क्यूकर मान जाऊं पूनम? तन्ने बेरा है, तू मेरा कालजा मांगण लाग रही है। माँ, मेरे कन और कोई रास्ता कोना, मन्ने ये सब करना पड़ेगा। तन्ने मेरी खातर कोई रास्ता छोड़ा कोना। जा, जाके कर ले तू ये बात। मेरी हिम्मत तो कोनी के मैं उसते या बात कह सकूं। काजल, जीजी। ठीक सै तू? मैं तेरे धोरे आण लाग रही थी। मेरे धोरे आवै थी? क्यों? मन्ने तेरे ते एक बहुत जरूरी बात बतानी है। काजल, पहले तो मेरी बात सुन, क्योंकि जो बात मैं करण... दोबारा ले सुन। मन्ने तेरे ते एक बहुत जरूरी बात बतानी है। काजल, मैं तेरी बात सुनूंगी, पर इब्बे टाइम कोना। पहले तू मेरी बात सुन, क्योंकि जो बात मैं करण आई हूँ ना, उसते जरूरी इब्बे कुछ कोना। ठीक है, तो पहले तू तेरी बता दे, फिर मैं मेरी बात बताऊंगी। एक बात बता, तू मन्ने के माने है, के कर सके है मेरी खातर? मैं तन्ने अपनी माँ, बाप, भाई, भाण अर एक सबतै अच्छी दोस्त। के ना कर सकती जीजी मैं तेरे खातर, सब कुछ कर सकूँ हूँ। चाहे तू मेरी जान मांग ले, तेरे ती वा भी हाजिर है। ना पागल, मन्ने तेरी जान ना चाहिए, पर जो चीज मैं मांगण वाली हूँ ना, वो तू मेरे ते दे ना सकेगी। जीजी, इसी बात क्यों करण लाग रही है? तू मुंह ते बोल के तो देख। एक बात बता, जै मैं तेरी जिंदगी का कोई फैसला लेऊं तो वो सही रहेगा? सही रहेगा जीजी, या जिंदगी तेरी दई होड़ी है, अर तू इस जिंदगी पे आंख बंद करके कुछ भी फैसला ले सके है। मैं नू भी ना पूछूं अक तन्नै यो क्यों कर दिया। बस तो फिर मन्नै विश्वास हो गया कि तू मेरा कह्या ना टालै। अर मन्नै नू भी बेरा है, तू मेरे खातर कुछ गलत ना सोचै। अगर तन्नै कुछ सोचा है तो वो सही ए सोचा होगा। काजल, इसमें तू अपनी बाहण का स्वार्थ समझ लिए, पर मन्नै ये सब करणा पड़ेगा। बात तन्नै घुमाण क्यों लाग रही है जीजी? सीधी ए बोल दे नै। सीधा बोल्या तो ना जा रहा, क्योंकि जो बात मैं कहण आई हूँ ना, वा बात सुण के तन्नै मेरे ते नफरत हो जाएगी। जीजी चुप, बावली हो रही है के तू? एक इंसान नै अपणे भगवान ते नफरत होया करै कदे? तन्नै मेरे ताईं जिंदगी दे राखी है, तू मेरा सब कुछ है, मन्नै तेरे ते कदे नफरत ना हो सकती। तू मांग, तन्नै जो मांगणा है, बोल, तन्नै जो बोलणा है। अर तेरे सर की कसम, जै मेरे मुंह ते ना लिकड़ जा तो। बोल तो सही एक बारी। तो सुण, मैं तेरी खातर अपणे बाबू का रिश्ता लेके आई हूँ। काजल, तन्नै वादा करा है, तू मना ना कर सकै। काजल, मैं तेरे पाँव में पड़ूं, काजल, अपणी बाहण की लाज राख ले, मना ना करिए। जीजी, या बात तू कहण लाग रही है मन्नै? मेरी आंख्यां में तो देख एक बारी, तू सोच तो सही, तू के कहण लाग रही है? काजल, मैंने बहुत सोच लिया, बहुत समझ लिया, पर ये मेरा आखिरी फैसला है। तू अपणी भाण नै कुएं में धकेलण लाग रही है, उसकी जिंदगी खत्म करण लाग रही है अपणे खुद के हाथां ते। जीजी, तू ठीक, तू मजाक कर रही है ना? तू ठीक है ना? तू मजाक तो नहीं करण लाग रही है? काजल, मैं कोई मजाक कोन्या, मैं सच कहण लाग रही हूँ। और तन्नै ये सब करणा पड़ेगा अपणी भाण खातर। मैंने आज तक तेरे तै कुछ ना मांग्या, मेरे जितने भी फर्ज थे ना, मैंने सारे निभाए हैं। हाँ। आज तेरा टाइम है। हाँ जीजी, तन्नै आज तक मेरे तै कुछ नहीं मांग्या, तन्नै एक झटके में मेरा सब कुछ मांग लिया, मेरी पूरी जिंदगी मांग ली जीजी। मैं चाह के भी नहीं नाट सकती। पर जीजी, मन्नै या बात कदे भी नहीं सोची थी अक मेरी ए भाण मेरी जिंदगी का इतना गलत फैसला ले लेगी। काजल, काजल, बेटा, संभाल अपणा आप नै। काजल, देख, तन्नै कदे किसी चीज की कमी ना होवेगी, तू मेरे धोरै रहेगी। और तू तो हमेशा तै चाहवै थी ना, माँ, मैं बेबे घर जाऊंगी, उसे घर में रहूंगी। आज तेरा सपना पूरा होण लाग रहा है, तू हमेशा जिंदगी भर मेरे घर रहेगी। काजल, कुछ तो बोल। कुछ तो बोल काजल, न्यू सूनी होकर ना बैठे। ठीक है जीजी, तू चाल, कर ब्याह की तैयारी, मैं अपणे सिर तै एक भार तार आऊं। काजल, के कहण लाग रही तू यो? तन्नै सोच भी किस तरह लिया? अर तू उनकी खातर मेरे प्यार नै ठुकराण लाग रही है। कुलदीप, मन्नै समझण की कोशिश कर, मैं मजबूर हूँ, मैं तेरे तै दूर नहीं जाणा चाहती। काजल, तू मजबूर कोनी, उननै करी गई है अर दिखा दिया ना उननै अपणा रंग। अपणा रंग? के मतलब? के कहणा चाहवै है कुलदीप तू? कहणा के चाहूँ, अगले कर्ज तो वसूल करेंगे अर वो भी सूद समेत। कर्ज, सूद? कुलदीप, के बात करण लाग रहा है? जो बात है सीधी सीधी बता, गोल गोल मत घुमावै। हाँ यार, कर्ज तेरे ओढ़ण का, तेरे पहरण का, तेरे खाण पीण का, और तो और तेरे पाळण का भी कर्ज ले होंगे वे। के बोलण लाग रहा है तू? मेरे घर आले मेरे ओढ़ण पहरण का कर्ज लेवेंगे? तेरा दिमाग चाल लिया कुलदीप? तेरे घर आले? तेरे घर आले कोनी वे, सौतेली है तू, सौतेली। तेरा दिमाग ठीक है? के कहण लाग रहा है? हाँ, ठीक तो हूँ। सच्चाई किसे कै हजम ना होया करै, जिस ढाळ तेरै कोनी होण लाग रही। सच्चाई, कड़वी, सौतेली, तेरा दिमाग चाल लिया? साफ साफ बता, के कहण लाग रहा है? हाँ, सच्चाई। मेरे बाप दादा धोरै ना मैं कदे तै सुणदा आया हूँ अक अपणे पड़ोस में एक छोरी पायोड़ी है, अर वा तू है, तू। पर मन्नै कदे तेरै आगै बताई कोनी, क्योंकि मैं तेरा दिल कोनी तोड़ना चाहूँ था। तू झूठ बोल रहा है ना? तू झूठ बोल रहा है ना कुलदीप? झूठ कोनी बोलूं काजल, या सच्चाई है। अगर कुलदीप या सच्चाई है ना, तो आज उनका कर्ज अदा करण का सही टाइम आ रहा है। आज वे जब मन्नै नू भी कहेंगे ना, काजल अपनी जान दे दे, मैं अपनी जान दे दूंगी कुलदीप। या तो बहुत छोटी चीज है। उनने मेरे खातर इतना करया, कदे मेरे ती नू फील नहीं होण दी अक मैं उनकी सागी छोरी कोनी। सागी तो ऊपर राखी, मन्नै नुहामती, खवामती, स्कूल में भेजती। वा अपने सपने चूर करके मेरे खातर जी, और आज मैं इतनी बड़ी होगी, मैं तेरे ते प्यार कर बैठी। सही हो गया, तन्नै मेरे ते ये बात टाइम रहते बता दी। ईब जे मेरे शरीर का एक एक अंग भी बिक गया ना उनका कर्ज तारण में, मन्नै कोई दुख कोनी होवे। ईब चाहे मन्नै बूढ़े ते ब्याहवै, चाहे जवान ते, चाहे मन्नै कुएं में गेरो, चाहे झेरे में। काजल, क्यों अपनी जिंदगी बर्बाद करे तू उनके पीछे? अरे कुलदीप, भगवान ने अपना साथ आड़े ते ही काहे लिख रख्या था। तू कदे मेरे दिल ते नहीं जाओगा। तन्नै मेरा बहुत साथ दिया, मैं तन्नै कदे भुला नहीं पाऊं, पर इब मन्नै भूल जाइए। काजल। हाँ। काजल। संभाल अपने आप ने। जीती बाजी हार गए हम, किस्मत ही कुछ ऐसी थी। कर ना सके हम प्यार का सौदा, कीमत ही कुछ ऐसी थी। मेरी बड़ी बेटी मन्नै आपके बेटे गेल विदा करी थी। अरे मैं अपनी छोटी बेटी आपके गेल विदा करण लाग रही। मेरे तो आज नू नहीं समझ में आ रही, मैं तमने समधी कहूँ कि जमाई कहूँ। अरे पूनम है। ले बेटी, खुशखबरी होगी अर भगवान ने खुश सुथरी सुण दी तारी तो। ले गोदी ले। देखिए दाऊ। आज मन्नै दुनिया की सबसे बड़ी खुशखबरी मिली है। बेटी, न्यू कह दिन घड़ी दिन भाग, इसी इसी खुशी तो किसे किसे घरां में हो सै, जो थारे होई सै। पर दाई, आज मैं सबसे बड़ी दुविधा में फंस गई, पर मेरे तो नू समझ में ना आ रही, मैं इसने बेटा कहूँ अक देवर। बावली बेटी, क्यों चिंता करे तू? ये बेटी अनबोल सै, अर बोलेगा जद आपां ही कह देगा, यो के कहेगा। ठीक सै ना? अर मैं नरसी ने बता दूँ। नरसी, खुशखबरी। खुशखबरी? बेटा हो गया थारे। तेरा ऊपर लग गया। बाबू, इस घर का वारिस आ गया। हाँ बेटा, यो खाली वारिस नहीं, जो तेरी जिद थी ना, इस लावारिस घर नै एक वारिस देण की, आज वा पूरी होई है। अर यो इस धरती पर नुए नहीं आया, यो उन पापियां तै अपना बदला लेण आया है, जिननै इस घर पर जुल्म ढाए थे। यो वो शेर बणेगा जो गळी में तै लिकड़ेगा, जिस दुश्मनां की छाती कांपेगी। अक यो उस शेर का वारिस है, उस शेर का। जो तन्नै आज खुशखबरी सुणाई है ना, ये कान तरस गए थे उस खुशखबरी सुणन खातर। अर आज तेरे तै वो इनाम दूंगा जो तन्नै कदे सपना में भी नहीं सोच्या होगा। अक इतना बड़ा इनाम मिल जाएगा। उम्र लगाओ भगवान इसकी। अर दाव राखिए बेटा, अर भुट्टी दाव दिए, ठीक है ना? अर मैं चालूं। हाँ, थोड़ा बीच बीच में संभालते रहियो। इन्नै बेरा कोनी बाळकां का। संभाल। ठीक। रोक दे, रोक दे। नाराजी होवे, जिस तरह वो मारया गया ना, न्यूए यो मारया जागा। हाँ, इब थारे तै किमे होयो, इसै पाछै होवेगो। इंतजार करो, इंतजार कर इसके बड्डे होण का। नू समझ लो, थारी उल्टी गिनती शुरू होगी। अब जब भगवान भी नीचे आ जा ना, तो भी थमने ना बचा सकता। घणा खुश होड़ा भी अच्छा कोनी होंदा है। खून के आंसू रोणा पड़ेगा, खून के आंसू। म्हारे रोण का टाइम गया, इब रोओगे थम दोनों अर थारा पूरा परिवार। इतनी ना फड़फड़ावे, मेरी नजर बहुत तावली लाग्या करै सै। ना ना, लाग ली नजर तो जितनी लागणी थी। थारी जैसी बुरी परछाई नै ना, उस बाळक के लावै धोरै भी ना आण दूं। सोच भी ना लियो ये सब। पागल होली सै दिखै।